बाबा, मोला क्षमा कर दे गा, गलती हो गे। ए टूरा मन के चक्कर में मैं अंते तंते कर डरेंव गा। मोला क्षमा कर दे कुचरू बाबा। नियम हे, पहला नियम हे, ए दुकान ला अपन बिल्कुल भी मत समझू, काबर के ए दुकान मोर हरे। अपन समझू साले चोर दुकान ल बेच दुहूं। अउ दूसरा रे, भारी चौतरा हे साले चोर मन ह। सही में पुलिस आही ना, त मैं 10,000 के चक्कर में साले जिंदगी भर चक्की पीसत रही जाहूं। साले तेल में खौल खौल। सारा हो चल, गर्मी भर तुमन ला घसवाहूं मोर दुकान में लेगहूं। वैसे भी सारा एको झन मोर वर्कर नहीं हेवे, वर्कर मन साले मन छुट्टी में चल दे। अब तो तुही मन ला लेगहूं साले चोर हो, घसवाहूं तब समझ आही तुमन ला, समझेस ना? 10-10 हजार के कूलर ला भसकाए साले चोर मन हा। ए कुचरू बाबा, मोला क्षमा कर दे गा, गलती हो गे। ए टूरा मन के चक्कर में मैं अंते तंते कर डरेंव गा। मोला क्षमा कर दे कुचरू बाबा, क्षमा कर दे गा। ए टूरा मन ला लेग जा गा, ए टूरा मन ला घसवा गा। मोला जान दे गा, मोला सुतना हे घर में गा। ए टूरा मन के सेती हरे मैं बिगड़ गे, अइसन अइसन नहीं करतेंव बाबा कुचरू। सारा चोर यहाँ झांकी नहीं होवत हे, ते मार झांकी पाठ मन ला पढ़ात हे। साले चोर झांकी में जा जा पूरा बिगड़ गे। चल ना बे, मोर दुकान में तुमन ला अइसे सुधारहूं ना, साले बात जनम में तुमन हा चोरी करे भुला जाहू। चलो बे, साले भोसड़ी मन हा मोर 10-10 हजार के कूलर ला भसकाइस, अइसने छोड़ दूं बा? चल, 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 नहीं चले, कोई माफी वाफी, चल सोच बा भाई दे हा। कुत्ता हो, तुंहरे मन के सेती फंसे हों बे, मैं अइसन कुछ नहीं करने वाला रहूं। साले चोर हो, कूलर चोरी करे, अपन निपोर चोरी करे, साले चोर कुकुर मन हा फंसो दिस पूरा, धरो कांदा ला बे, साले चोर हो। अब देख बे, मैं बक बुकई दूं, मोर मूड ला मत खराब कर, हैं? ते भी कूलर चोरी करे में शामिल रहे हस, अब मोला होशियारी मारे कस बोलत हस, ज्यादा करबे ना त भन भी दे दुए दूं मैं, हाँ, है ना? अपनो चोराए में शामिल रहिसे, कूलर के हवा मार वहा गाना गा गा सूत ले हे, अब मोला होशियारी मारे साले चोर हा। हाँ भाई, सही कहाथस ते, हाँ, सही कहाथस, हाँ, हाँ, तीनों कोई गलती करेन, भुगतबो तीनों कोई, हाँ, हाँ। साले चोर हो, तुमन जाहू कि नहीं रे, सीधा बाय, कि तुंहर मन बर रथ वथ मंगवाए लगी, साले कुत्ता हो। चलो सोच भाई, से रस्सी में फांद के ना, तुमन ला गाड़ा में गाय असन घोंटात घोंटात लेगहूं त समझ आही, साले चोर हो। चल बे बइला साले हो। देखो बे साले बुलेंद्रू, मैं तुमन ला पहली दुकान के नियम समझात हों, ओकर बाद काम बताहूं। दुकान के तीन नियम हे। पहला नियम हे, ए दुकान ला अपन बिल्कुल भी मत समझू, काबर के ए दुकान मोर हरे। अपन समझू साले चोर दुकान ल बेच दुहूं। अउ दूसरा नियम हे, ए दुकान में जो भी ग्राहक आही, ओला ग्राहक नहीं मानना हे, अपन बाबा मानना हे, ताकि ओमन अपन बाबा ला अच्छा सन कूलर ला धरा के भेजना हे, ठीक हे ना? अउ तीसरा नियम, ए दुकान में ना, का बोलथे, तुमन वर्कर नो हरो, अपन आप ला वर्कर मत मानू। ए दुकान में तुमन बइला भैंसा हरो, काबर कि तुमन कूलर ला चोरी करके लाहो, है नी? ओकर सेती तुमन ला लाहो, त तुमन ला बइला भैंसा असन काम करवाहूं, समझेस ना? बाबा, ते मोर कोचरू बाबा हरस ना, ते मोरे कका बड़ा वाले बाबा हरस ना, आय, आय, बाबा, मोला इतने काम मत करवाबे गा, मैं हा ना, मैं हा दुकान में बैठ जाहूं ना गा, अउ बताहूं कोई भी ग्राहक आही ना, त ओकर अच्छा सन खातिरदारी कर दूं। ते मोर बाबा हस ना, मोर ऊपर अतका जुलुम नहीं करस, मोर बाबा हरस। साले मैं तोर बाबा नहीं, तोर मौसी के दूल्हा हरंव, ले ना बे, मोसा कहा मोसा। सारा डोकरा कोचरू, कुछ भी मत बोल, है ना? चुपचाप सुना, तेकर मतलब कुछ भी बोलबे का बे? शांत हो जाओ, शांत हो जा, शांत, शांत, शांत। दूसरा दुकान में है ना, भी जहर दी, कहीं नहीं कर सकबो बे, शांत रहा। हाँ? साले चोर हो, चुपचाप रहिते ते साले दुनिया भर के तमाशा करत, एक तो चोरी कर ले हे अउ साले चोर मन ह इतनी मौज करना हे, कुत्ता साले मन ह। चुपचाप रहा, समझेस नहीं, सन गधा मजदूरी करवाहूं ना, तुंहर हो जी कांदा बरी, समझेस ना? साले चोर हो, तुमन ह मोर दुकान के नियम सुन ले, अब तुमन ह मोर दुकान के काम धाम सुनो। ते हरे देख बे साले चोर कलुआ, ते ह ना दुकान के आगू में बैठे रहिबे अउ ग्राहक मन ला जोर जोर से चिल्ला चिल्ला बुलाबे। नहीं, नहीं, नहीं भाई, तोला नहीं बैठारों मैं, तोला बैठारों साले करिया ल देख के डर्रा के भाग दी ग्राहक मन ह। बे डालडा, ते बैठबे दुआरी में, अउ ते ह ग्राहक मन ला चिल्ला चिल्ला बुलाबे, है ना? अबे कलुआ, ते दुकान के साफ सफाई करबे, अउ ए मंगलू, ते ह ना मोर गोड़ हाथ ला दबाबे, समझे ना? साले चोर बहुत दिन हो गे मालिश वाला नहीं मिले हे, अच्छा तरीका से हाथ वाला मालिश करवाहूं, आथे नहीं बे मालिश करे बर? हाँ, दाऊ, दाऊ, मालिश कर दूं, अच्छा तरीका के साथ मालिश करहूं गा, कोचरू बाबा। हाँ, ये होइस बेटा बात। ते ह ना मोर गोड़ हाथ ला अच्छा तरीका के साथ दबाबे बेटा, तहन तोला ना मैं पेप्सी पियाऊं, पेप्सी। चलो बे, मोर देरी जरा भी से पसंद नहीं है, समझे ना? अपन अपन काम में फटाफट लग जाओ। चल बे डालडा, चिल्ला तभे ग्राहक आही बे, अइसने बैठे रहिबे त थोड़ी ग्राहक आही, चल चिल्ला। अउ ते ह बे, हाथ ला जल्दी चला बे, साले कलुआ। चल बेटा मंगलू, ते हमर हाथ ला बने से मालिश कर, ठीक है? ले कूलर, ले कूलर, खत्ताड़ा कूलर, लोहा टीना वाले कूलर। ए कूलर ला लूहू त कभू हवा नी पाहू, ठंडा ठंडा तो सात जनम में नी पाहू। अइसन कूलर कोचर्रो फोचर्रो बाबा ढाबा साबा ह रखे हे। तुमन आहू त इहाँ मर जहू, तेखर ले इहाँ कूलर ले बर कभू मत आहू। साले मोर दुकान ला बइठार देबे का रे? अंते तंते बोलथस, साले बने कूलर ले, कूलर ले, आव, आव, ठंडा ठंडा कूलर, अइसे बोलती ते साले, बोले ल करो नइ आय। चट्टू साले चोर ला बने बोलबे, नइ फूट देहूं फुदेरम साले चोर। अरे, वो थोड़ा जबान फिसल गइस गा बाबा, अब के बारी अच्छा बोलहूं, एक नंबर बोलहूं, ठीक है? ले कूलर, ले कूलर, कोचर्रू घर के कूलर, हवा नइ आही तभो ले लो कूलर, एक नंबर हे कूलर, भले ठंडा ठंडा हवा नइ आय तभो इतना मस्त हे कूलर, कोचर्रू बाबा बना हे कूलर। ए साले कइसे करथे बे, देख तो बे बुधारू, जात रे, जात रे, साले चोरहा अंते तंते करके मोर दुकान ला छरिया दिही रे। एक ठा कूलर गिस ते गिस साले 10,000 में, सफ्फा कूलर ला मरवा दिही साले चोरहा, जात जात बे देख तो रे। ते सुते हव, ते टेंशन मत ले, मैं देखत हंव, मैं ह साले चोर ला सुधारत हंव, काय अंते तंते बोलत ते। भाई, तोर माने लगी यार, क्या कूलर बेचत हस सही भाई, एक नंबर कूलर बेचत हस यार। अइसने तो कोचरू बाबा के दुकान में एक झन नइ आही, तभे हमन ला जल्दी जल्दी भेजही बे घर। बे, अतना से कुछ काम नइ बने बे, अच्छा दिमाग लगाए लगही तरीका वाले साले, फेर अइसन छोड़ा नइ हे। कोचरू असन आदमी जानथस ते ह नइ जानस। मैं जानथंव साले कोचरू डोकरा इतना हरामी हे ना, अइसन में नइ छोड़े हमन ला। कुछ अच्छा तरीका के साथ जुगाड़ लगाए लगही ताकि हमन ला ये दुकान से छुटकारा मिले, समझे ना? बे, बे, मोर पास ना तबाही वाला दिमाग आहे, बस मोला आज के पेपर ला दे दो बे, तहन तुम देखो खेल ला, तुम अपन अपन काम करो, देखबे तहन मैं कइसे खेल ला जमावत हंव, 1 मिनट में छुटकारा मिलही बे हमन ला। ए बे सारा, ते समझाय ल गे हस ते, हाँ, ओती खुसुर पुसुर करे ल गे हस बे। एती आ बे, साले अपन अपन काम में लगो, साले चोर खुसुर पुसुर करे धर लिस। एती आ भाई, ते एती, एती आ, अपन काम ला छोड़ के भाग गे साले चोर। एती आ बे, मंगलू। यहाँ आज के पेपर मिल गे डालडा, आज के पेपर में का लिखा हे सुनथस? हाँ, बिल्ला ला सुना ना, मैं सुनाथंव भाई, सुना, सुना। बाल मजदूरी करवाना मना है। अगर कोई शख्स बाल मजदूरी करवाता है किसी बच्चे से जबरदस्ती, तो उसको उम्र कैद की सजा होगी। ऊपर से उसको तेल में खौला खौला के, खौला खौला के भजिया जैसे तलेंगे। उसमें भी नहीं तलाएगा तो उसे कुटी कुटी काट कर फ्राई कर देंगे, लेकिन उसको कड़ी से कड़ी सजा दिलाएंगे। अगर कोई जबरवाली बाल मजदूरी कर रहा है तो इस नंबर पर कांटेक्ट करें। ये दादा, काय छपे दिखा बेटा, दिखा रे, बने पढ़ के सुना रे, का हरा रे? अब बोल बेटा कोचरू, बहुत बात करत रेहेस ना, कचर, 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 कूलर ला चोराहंव कहिके, अब मिल गे। का नंबर हरे बे? पढ़ तो, पढ़ तो बे कलुआ, पढ़। अउ नंबर मिलात रे, मोबाइल ला, ला, लगा फोन, अउ पकड़वा साले चोर ला, तेल में के तौलही तबे समझ आही। हाँ, ये दे भाई मंगलू, ए नंबर में 3434 नंबर में फोन करबे ना, त ए लग जही पुलिस करा। अउ पुलिस ह सीधा इहाँ आ जही दुकान में, कोन कोन बाल मजदूरी करात हे धर के सीधा लेगही गाड़ी में भर के, है ना। अब अइसे भी कोचरू बाबा, देख ले, देख के काज करबे, तोला पेपर ला पढ़ेच ला नइ हे, है ना, अनपढ़ गंवार आदमी, का जानबे, मैं पढ़ के सुनात हंव। अगर यकीन नइ हे त मैं फोन लगा के देखव का, 3434 नंबर में दे मोबाइल ला दे, मैं लगा के बतात हंव, ना तो विश्वास हो जही मैं झूठ बोलत हंव कि सही। हाँ, हाँ, ले, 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 ले ना बे, बुला ले, बुला ले, ले, बुला। महूं बताहूं मोर कूलर ला चोरा हे कहिके। तब तो तुही मन ला लेगही साले चोर, मोला का लेगही। हाँ, गा मोर कोचरू बाबा, भोला भाला कोचरू बाबा। ते जानत हस हमन कूलर चोरा हन, हमन जानत हन कि हमन कूलर चोरा हन, लेकिन पुलिस कइसे जानही कि कूलर चोरा हन, अउ कोई कइसे जानही कि कूलर चोरा हन? का सबूत हे कि त का ठेंगा दिखाबे, ठेंगा? ए दे रे दादा, टूरा मन फंसो दिही का रे? भारी चौतरा हे साले चोर मन ह। सही पुलिस आही ना, त मैं 10,000 के चक्कर में साले जिंदगी भर चक्की पीसत रही जाहूं। साले तेल में खौल खौल के मारही किथे बे, मैं त मरी जाहूं रे। तेकर ले अच्छा टूरा मन ला जान देथंव, 10,000 जाए जाए भाई, जान बचे तिही बड़ी बात हे हमारे लिए। चल बे भाई, तुमन ला छोड़ देथंव, जाव, रहन दे साले ला, 10,000 के कूलर चोरी होए त होहे, साले ला, तुम जान तुहर काम जाने, जाव तुमन, हमें हा छोड़ दे तुमन ला। बहुत होगे तुमन ला देखत देखत तरस आगे, बिचारा मन कत्तेक ला इही मेरन बइठे रही, गर्मी छुट्टी हे, मस्त मौज मस्ती करही कि मैं छोड़ा हो, जादा इही मत करू तुमन हा, ए कोचरू बाबा डरा गे कि सोचू मत, समझे ना, मैं हा कभू नहीं डरा, मैं तुमन ला चल कि दया के मारे छोड़त हूँ, ठीक है ना, कभी ऐसे गलत काम मत करा, जाव जाव मेरे जाव। तो संगवारी, हमर वीडियो कैसे लगिस हे तेला कमेंट करके बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ हमर वीडियो ला लाइक कर दू, अउ अपन अपन नाम ला कमेंट में लिख दू संगवारी हो, ताकि तुहर नाम ला हमन अगले वीडियो में बोलबो। अउ जे संगवारी अपन नाम ला कमेंट में लिखे, ओकर नाम ला डालडा भाई बताही। कैसे भाई बता? जे संगवारी अपन नाम ला कमेंट में लिखे, ओकर नाम हे जितेंद्र सुनीता बासवार, पारा गांव, राजिम कुंभ से। ओ संगवारी ला बहुत बहुत धन्यवाद, जे अपन नाम ला कमेंट में लिखिस हे। अउ सब संगवारी मन से निवेदन हे कि हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो।